करत रहिस तय हुआ? हाँ, ते क्या करत रहिस के बताओ। मैं सुना ना कुछ नहीं सुनबे नहीं मोर बात। क्या करत रहिस तय हुआ बताओ तो। हाँ, कहाँ का करत रहिस? कल बर्थडे पार्टी जा रहिस का मंदिर dam. Birthday party खत्म कर बाद 2 घंटा हुआ का करत रहिस के बताओ तो, मैं सुने के चाहन। हाँ हेलो, नहीं बताबे तो बताओ बताए क्या करत रहिस हुआ? बर्थडे पार्टी खत्म होकर बाद 2 घंटा का करत रहिस हुआ? हाँ ओए हेलो, कने गेले रे? कुछ तो का हुआ तो कुछ खाना पीना होयल नहीं, खाली केक ले गेल, केक कटल और बॉक्स उस लेके जल डांस उस करल। ओकर बाद तक का करत रहिस हुआ से के बताओ तो, सुने के चाहन। सामान भाग नहीं फिर का करत रहिस हुआ? हेलो हाँ अच्छा, संग मन से हुआ रही रहा है वो तो भागना है तो संग माने तो संग के मैं फोन नहीं कर रहा हूँ का तो संग मुके बता ले। नहीं रे, 3 महीना कितना मस्त लगे उठा लिए। पहला महीना तो कितना प्यार से गेलक, दूसरा महीना भी कितना मस्त से गेलक, एखन तीसरा महीना में एखन खत्म होने वाला है और तो का ले रोल कर रही है। जब मैं तोर से नहीं गुठिया तभी धोखा देबे तर लगा थे मुझे। आजकल तो बात मन भी बहुत लुका थीस, नहीं बता थीस कुछ। एखन जोन मतलब पूछ लो वो भी नहीं बता ले कि कल मंदिर डैम में बर्थडे पार्टी खत्म होकर बाद 2 घंटा का करत रहीस। हाँ जा तोर से नहीं गुठिया मैं। ए राम एकर से गुठिया। कहाँ लग रहा है? का कर बे तुम धोखा देते एखन और एक जन धोखा देते? हाँ अरे एखन तो गुठियात रहिस बे 3 महीना से उ छोड़ी गोगा। हाँ है गो बात तो सब लुका थे, हिने हुने जाते के तो बर्थडे पार्टी जा रहे लग रहा 2 घंटा बर्थडे पार्टी खत्म होकर बाद भी का करते रहे के जाने नहीं बताते। मुश्किल और जब भी दुविधा वही भेज के कर तो बर्थडे पार्टी वाला सिस्टम चला थे ना, मूड खराब हो गेलक। एहो धोखा दी तर लगा थे, थोड़ी मन धोखा खा ले दे, थोड़ी मन धोखा ले दे। बात तो ठीक है, छोड़ी मन काले धोखा दे बहुत सिंपल है भी। छोड़ी मन धोखा खाइन घरी मन धोखा देना लगे लगा तो बहुत एक्सपीरियंस वाला है कि 36 बार ब्रेकअप हुई है। हाँ भाई ओहे से बता, थोड़ा एक्सपीरियंस तो है, खराब तो लगे धोखा खाए लेकिन बात तो है बात है। एखन तो एखन जोन छोड़ी धोखा कभी नहीं खाए है नहीं। हाँ। वो छोड़ी के कभी पटाई के देखो लगने, वो छोड़ी कभी तो के धोखा नहीं दे, खाली तो ही ओके धोखा ना देवे हो लगने। अगर तो ओके धोखा दे दिले और तो ओके सिखाई दिले कि धोखा कैसे then. हाँ। तले वो बादे और के को छोड़ा से जाई वो फिर और धोखा दे ओके हो लगने, औसन सिस्टम चलते रहे दोस्त। का हे नियम ये कानून मन ही के और का धोखा देख के अगर मोह भी खन धोखा मिल गेले, धोखा दी तर लगा थे हो तो धोखा मिल लखे सोच दे और का काम मुश्किल। हां मैं तो इतना बेर दिल टूटलक जे और प्यारो करे के मन नहीं करल बे, सोच को मन नहीं करल। बिहान बिहान दातुन चावत रहन घरी सोचन जोन कि ऐसन में कैसन हुई खन बूढ़ाई तो नहीं जामु एकले। अच्छा 36 बार ब्रेकअप होले कौन बोला भौजी के याद आए ज्यादा कितना ऐसे पीठ पीछे गया। हां सबसे अच्छा तो आखिरी वाला के ही याद आवेले। अच्छा क्या कर रहे हैं आखिरी वाला? हां यही काम सोहल के बहुत हीरो सामने लेकर पता थी सामने के थोड़े सुविधा होल नहीं भी अच्छा है। हाँ भेंट है कि ये सब के मैंने कहाँ है कहाँ नहीं सब जाने के पर भी आस पास से रहले अच्छा लगेल नहीं। हाँ जे एड़ा हो तो धोखा दे दे, किस्मते में धोखा दे लिखल है शायद। तो अच्छा एखन के बात करे से मन और टूट गेलक, टूट गेलक प्यार में बस मन टूट गेलक। एखन। वीडियो ही बनाते रहो ना और कुछ नखे मन में, और जिंदगी भर छोड़ी पटक नखे, खाली जिंदगी भर वीडियो बनाए का। पढ़ लिख के पूरा फ्यूचर ले कुछ करे पड़ी और का एखन छोड़ी धंधा छोड़ दे पड़ी, मूड खराब। इतना इतना बेर गोटे धोखा खाइन के हो। हां, ओकर से अच्छा जो कोकलो आदि मन रहबे होले जाके हैं धोखा खाबे होतन। हां, जैसन कि मोर नियर आदि मन हां कोकलो हो जाता नहीं दोस्तों के, मैं कोकलो है कि नहीं दम तो धोखा ना खाबे और नेक्स्ट टाइम कि दूसरा टाइम रहे नहीं तोर। हां, तीसरा दुई नंबर रहे एखन, तीसरा टाइम नो धोखा होई छे। चल चल वीडियो बना, चल चल नहीं हुई सब हमारे। हां, क्या कर रहे दिल दे के प्यार करके ना जा रे गोरिया, दिल दे के प्यार करके ना जा रे गोरिया, सोच लेनी सोच तनी बुझ ले है कितना करो ना प्यार देख ले, सोच लेनी सोच तनी बुझ ले।